श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। हरि ओम। ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषेमतः सुरुचोऽप्येन आवह शब्दन्या उपमा से अव्यष्टाः सतश्चदुनिमसतशब्विवाह नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं सद्गुरुं तन्नमाम्यहम्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। सायं पूजनार्थे चन्दनं समर्पयामि चन्दनस्योपरि अक्षरान् समर्पयामि। नाभिर्मे चित्तं विज्ञानं पायुर्मे पतिर्वसत् आनन्दनन्दावाण्डौ मे भगः सौभाग्यं पसः। जङ्घाभ्यां पदभ्यां धर्मस्मि विशिराजा प्रतिष्ठितः। नानापरिमल सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। ऊखदेः प्रतिमोदध्वं भगवतेः प्रसूवरेः अशवा एव सजितवरिर्वेरुदः पार ईश्वरः। ऋतुकालोद्भवपुष्पं समर्पयामि। अगरे स्थापित उपहार नैवेद्यं निवेदयामि।